आई भैया, हम कृष्ण मोहन पाड़े, जिला बलिया, उत्तर प्रदेश, एगो बहुत सुघर गीत, भोजपुरी गीत लेके उपस्थित बानी। हमरा आशा ना पूरा विश्वास बाकी रउरा लोग के पसंद आई। हमारा संगे तबला पर संगत करतनी अजय अनमोल जी, दिल्ली के सुपरस्टार तबला वादक। साथे बड़े बेंजू पर करण जी, बहुत सुघर बेंजू बजावेले। एगो कैसे भाव बा, एगो मेहरारू अपना मर्द से कौना भाग में कहतरी, कहलिए कि राजा जी एगो बात हमार सुन ली। अरे राह चलीला तरो के ला सोनार सैया जी, राह चलीला तरो के ला सोनार सैया जी, काहे अरे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, राह चलीला तरो के ला सोनार सैया जी, राह चलीला तरो के ला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला। अगली लाइन में कहली है, चली ले रहिया चाहे चली गली गली, कहेला कि हेने आवहे ने हमर कली, चली ले रहिया चाहे चली गली गली, कहेला कि हेने आवो आवो हमर कली, जदि करत होई तो हमारा से प्यार सैया जी, जदि करत होई तो हमारा से प्यार सैया जी, जाके अभी ये चुका दना उधार सैया जी, जाके अभी ये चुका दना उधार सैया जी, जाके अभी ये चुका दना। कहलिए का, सजी संवारी जब पेन्ही लगहनामा, पड़ी जाला फीका जब देला वो रहनामा, सजी संवारी जब पेन्ही लगहनामा, पड़ी जाला फीका जब देला हो रहनामा, गइल मुश्किल भइल बा बाजार राजा जी, गइल मुश्किल भइल बा बाजार सैया जी, जाके अभी जिया दना उधार सैया जी,
जाके अभी ये चुका दना उधार राजा जी। राह चलीला तरो केला सोनार सैया जी। राह चलीला तरो केला सोनार सैया जी। काहे नथिया गढ़वला उधार सैया जी। काहे नथिया गढ़वला उधार सैया जी।